हाँ ठीक ठीक रौरो के का ना रौरो देखी पीछे सोने से आदेश तो रौरो दोसर को ना धोली रौरो दोसर को ना धोली मई हर मदरा चल विंध्याचल है मैया जहवे जे जा चल सवा चल है शैल सुता तो संकट में जा जब बाचल दैत वंश घालक प्रतिपालक हो बालक के जोगिनी जमात फिर ना चले मैया महिषासुर मर्दनी हो गर्दनी में अड़हुल फूल लाल लहरदार सोहे आंचल मैया दया बरीसी महर्षि देवर्षि ब्रह्मर्षि लो रौरे पोथिया ठोजाम बाचल मैया दस भुजधारी हो शिकारी के मतारी में रौरे जब हम शुरुआत करती हाँ जी देखो माई के वंदना से शुरुआत करती हाँ हाँ लेकिन आज जेकर कृपा हमने के सुनले बनी जा हाँ कजिया धाम के ठाकुर जी के हाँ जी तो इहे के वो गीत से हम प्रोग्राम शुरुआत करते हैं सही बात मंच पर स्वागत करब अपने बड़ भैया परिवार के सदस्य रवि रंजन राय जी के भैया के बार बार प्रणाम करब आ देखी बाबा के महिमा कैसन कि जग में जय घोष होला जकरा साचा नाम के अरे बाबा कजिया धाम के जग में जय घोष होला जकरा साचा नाम के बाबा कजिया धाम के
क्षण में बनाई देले कि क्षण में बनाई देले बिगड़ल सारा काम के बाबा कजिया धाम के नाच बनाई देले बिगड़ल सारा जग में जय घोषा होला जकरा सच्चा नाम के बाबा कजिया धाम के नाच अभी अभी हमारे गुरु तुल हाँ जी हमार जिगर के टुकड़ा हो हाँ हाँ हमार जानू हवे हमरा छिट दे राहुल भैया के आशीर्वाद मिलल इससे पहले हमारे गुरु तुल जेकरा गीत संगीत के हमारे पूरा परिवार खुद हम फैन हैं हाँ जी अशोक मिश्रा भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल जय हो मुखिया जी की ओर से बहुत बहुत सम्मान मिलल जी हाँ के प्रोग्राम 5 मई के बाद 5 मई के बाद देखिए हम बाबा के हाँ महिमा में और का बा खाला जे प्रसाद में के खीर खाला प्रसाद में जे खीर ऊपर बदली जला कदी ऊपर बदली जला कदी कि बाबा पार करेले बाबा पार करेले नैया बेड़ा थाम के बाबा कजिया धाम के जग में जय सुहोला जरा सच नाम के बाबा कजिया धाम के और का पिंटू भैया के बारे में जखमी भैया लिखली हां आजू माने आधा घंटा पहले बैठे जे ओ सुख के नीचे जहर लहर सबरी खींचे बैठे जे ओ सुख के नीचे जहर लहर लाल सुखी जे कि गोलू जखमी गावस का गावस कि गोलू जखमी जितेंद्र गावस गुनगुना नाम के कि गोलू रवि जितेंद्र गावस गुनगुना नाम के अब बाबा कजिया धाम के कजिया धाम के
लागल हो तो ताली बजा के आशीर्वाद दे दे।